जय करो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। हेलो। बोल शेरावाली मैया की जय हो। गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी, गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी, ग्राम जेवरा, जिसमें का मैं एक जोकर हूँ, बड़ा जोकर, यानी कि सवलची। मेरा नाम है पवन कुमार। मैं गम्मत पे जोकर का तो काम करता हूँ, लेकिन अपने घर पे कोई अलग सा काम करता हूँ। वो क्या है, एक शिकारी का काम करता हूँ। शिकार करना मेरा कर्तव्य है, वही मेरा फर्ज है। एक दिन क्या हुआ, अचानक अनजान में मैं जंगल की ओर चला गया। जंगल पे जाते जाते अचानक मेरे सामने एक शेर आ पहुंचा। शेर को देखते ही मैंने घबराने लगा। सोचा, ये शेर तो मुझे खा जाएगा। मैं विचार किया, अरे मेरे पास तो बंदूक है। जब हाथ को पीछे के तरफ लेने गया ना, तो पीछे तरफ बंदूक नहीं था। सोचा क्या करूं, अब तो ये शेर खा ही जाएगा। जब पाकिट पे हाथ डाला ना, तो पाकिट पे भी कोई पिस्तौल नहीं था। सोचा जाए अब क्या करूं। जब दूसरे पाकिट पे जब हाथ डाला, तो उसमें से थोड़ा छोटा सा कागज मिला। और वो कागज क्या है आप जानते हैं? वो कागज मेरा शिकारी होने का लाइसेंस है। हाँ। मैं सोचा यही मेरा जीवन का रक्षा करेगा। जब उस लाइसेंस को लेकर के शेर को दिखला दिया, अरे शेर तो उस लाइसेंस को देखते ही वहीं पे वही खत्म हो गया। क्या हो गया? अरे मेरा लाइसेंस देख के वो शेर वही के वही खत्म हो गया। लाइसेंस देख के? हाँ जी। क्या फटफटी का? अरे मेरा शिकारी का लाइसेंस देख के। तुम शिकारी हो? हाँ जी, मेरे इलाके में मुझे शिकारी के नाम से जानते हैं। हाँ, कैसा शिकारी? अरे अब सोच के देखो, मेरे लाइसेंस को देख के जब शेर मर गया, हाँ, तो मेरे अस्त्र चलाने पे क्या होगा? अच्छा। हाँ जी। अरे भैया, तुम क्या शिकारी हो? अरे कैसे? मैं भी एक शिकारी हूँ। हैं? आप भी एक शिकारी हैं? मैं भी एक शिकारी हूँ। ते भी शिकारी हस? मैं भी एक शिकारी हूँ। ते का शिकारी करत हो, मेरे पड़की मारत हो। अरे, सुन पहले। हाँ। कैसा शिकारी जानते हो? कैसे शिकारी? एक दिन ऐसा टहलते टहलते जंगल पहुंच गया। हे। जंगल पहुंच गया। हाँ। तो जंगल में दो बड़े बड़े शेर। बड़े बड़े शेर? दो बड़े बड़े शेर, 25-25 डिसमिल का। ए, काहे झूठ बोलता है यार? कोई 25 डिसमिल का कोई शेर रहता है क्या? अरे रहता है यार। अच्छा, फिर क्या हुआ? दोनों शेर को देख के मैं घबरा गया। अच्छा, अच्छा। लेकिन मैं बंदूक पकड़ के गया था। अरे वाह यार। बंदूक पकड़ के गया था। अच्छा, अच्छा। क्यों घबराया जानते हो? क्यों घबराया फिर? बंदूक को देखा तो बंदूक में एक गोली था। अच्छा। और शेर दो थे। अरे, अरे। तो एक शेर को मारूंगा तो एक शेर मेरे को खा जाएगा। खा ही जाएगा भाई। मेरे को डर हो गया। अच्छा। फिर कैसा किया जानते हो? क्या किया जी? ऐसे जेब को टमड़ने लगा। अरे, अरे, अरे। तो जेब में चाकू था यार। हैं? चाकू था। तो जेब को टमड़ने लगा। टमड़ने लगा। चाकू था। हाँ। फिर कैसा किया जानते हो? कैसे किए? दोनों शेर आजू बाजू बैठे थे। बैठे थे। अच्छा। दोनों शेर के बीच में चाकू को फेंक दिया। फेंक दे। अरे। चाकू को फेंक दिया। हाँ। तो चाकू सीधा जाकर ठाड़ हो गया। ठाड़ हो गया कि? गड़ गया। गड़ गया। गड़ गया। हाँ, कि ठाड़ हो गया? गड़ गया। हाँ, गड़ गया। फिर कैसा किया जानते हो? कैसे किया? दोनों शेर को ना मारकर हाँ। वो बंदूक से गोली से हाँ। वो चाकू को निशाना लगाया। चाकू को? अरे। दोनों शेर को ना मारकर। अच्छा। चाकू को। चाकू को मारा। चाकू को निशाना लगाया गोली से। हाँ। चाकू को निशाना लगाया गोली से, तो गोली चाकू के धार में दो टुकड़ा होकर दोनों शेर को लग गया। शेर वहीं पे खत्म। अरे, यानी कि तुम्हारे कहने के मतलब एक तीर से दो कमान। 200। आधा आधा गोली में। आधा आधा गोली में। मर गे। मर गे। ते का शिकारी अस रे? हाँ? ए! आधा गोली में मारा था। अरे, शिकारी का अपमान नहीं करते हैं जी। हाँ, शिकारी का अपमान नहीं करेंगे। अरे, तुम तो लाइसेंस से मारते हो, गोली से मारता है, मैं जुबान से मारता हूँ। तुम कौन हो? क्या बोला? अरे, मैं शिकारी हूँ ये। तुम भी शिकारी हो? हाँ, मैं शिकारी हूँ। कैसा शिकारी? ये तो झूठ है यार। हैं? अरे, कोई अस्त्र शस्त्र हथियार से मारते हैं, हैं? और आप बोलते हैं कि हमारे जबान से मारते हैं अरे, करके। जुबान से मारते हैं। कैसे मारते हो? देखो, एक दिन मैं जंगल पहुंच गया। अच्छा। जंगल, तुम्हारा शेर तो इतना इतना बड़ा, मेरा शेर इतना बड़ा शेर। अरे। इतना बड़ा शेर। इनका, हाँ। 25 डिसमिल। हाँ, शेर को देखा तो मेरे को डर नहीं लगा। डर लगा, डर लगा, डर लगा, डर लगा। तो मैं शेर को देखा, शेर मेरे को देखा, मैं शेर को देखता हूँ, शेर मेरे को देखता है, तो मैं शेर को क्या कहा जानते हो? क्या कहा? ऐसा किया। शेर को? हाँ, शेर मेरे को क्या बोला? मतलब? हाँ, तो शेर सोचा मेरे को बुला रहा है। बुला रहा है। हाँ, तो शेर कैसा है जानते हो? धीरे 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 मेरे तरफ आने लगा। अरे। शेर? हाँ। अरे भैया, शेर तुम्हारे तरफ आ रहा था। हाँ। तुम तो डर के मारे हग डाले हो। ए! हग डारे होंगे कहा? कैसा किया? अरे नहीं डरे यार, शेर सामने आके खड़ा हो गया। खड़ा हो गया। तू शेर है, हाँ, शेर। मैं शेर हूँ। हाँ। ऐसा किया। हाँ। हाँ, तो कितना टाइम से ऐसा करता रहूंगा? हाँ। और शेर भी ऐसा ऐसा करता है। मैं शेर को बोले, "ए शेर, तू जंगल का राजा है।" इतना बड़ा तू जंगल का राजा है। इतना बड़ा तू जंगल का राजा, हाँ। और राजा होकर के नंगा घूमते हो। शर्म में मर गया शेर। शर्म में मर गया। हाँ। अच्छा शिकारी हो हाँ, यार। तो क्या यार? शाबाश। हाँ, साग भात खतम हो गए, चाहा पानी मिलही आप। अरे ये इंदल, ओए! मतलब तुम्हारे जबान से वो शर्म के मारे खत्म हो गया। खत्म हो गया। बहुत सुग्घर शिकारी हो यार। हाँ, तो यार। लेकिन एक बात है। क्या बात है? अरे हमन तीनों झन शिकारी हन। तीनों शिकारी। लेकिन तीनों शिकारी में बड़े कोन हे? अब बड़े कोन हे? अब ते हस। बड़े मैं हूँ। हाँ। काबर? काबर? मोर पास प्रमाण है, सर्टिफिकेट है, हाँ, हाँ। लाइसेंस है। हाँ। और तोहर पास कुछ नहीं है। हाँ, नहीं है। नहीं है। नहीं है रे। बंदूक है, चाकू है, का लागे? हाँ, नहीं लागे, कुछ तो नहीं लागे। बंदूक का लाइसेंस रखे हो क्या? हाँ। तो एक बात है भाई। हाँ। अरे तीनों शिकारियन में बड़े शिकारी हूँ। तो मोर बाते के बाद तुमन ला चलना पड़ही। ए, का बाते बात, चल बोल। अरे मैं जइसने कहूँ तइसने तुमन ला कहे बर लगही। हाँ, हमन नहीं कहन। ए। ए, ते कुआं के मर जा कबे तो मर जाबो। Shut up! ते सटक। सटक कहे वाले नहीं सटक, ऐसे खड़े रहेगा। सटक, ई सुखा भी हमें सटकबे रे। अरे दिमाग के गरीब, अक्कल के दुश्मन। ओरे सीसी के नारा, चड्डी के ढक्कन। ए उल्लू के पट्ठा। ए घुघुआ के बच्चा। सूरा के औलाद। बरहा के पूछी। कुकरी के पिला। मुर्गा के अंडा। चुप। चुप। ए, एतिया तो रे। काय? अरे तोला वइसने नहीं कहत हँव बाबू। कैसे कहत हो भौजी? ए, मैं तोर भौजी हँव रे। मैं तोर बाबू हँव। ए, तोला वइसने नहीं बोलँव मोर छोटे भाई। कैसे कहत हस बड़े दाई? चुप रे। मैं तोर बड़े दाई हँव रे। नो, नो, ते तो काकी अस रे। ए, तुमन ला का कहि के समझाँव रे? अतका दिन ले सोर नहीं पाए। ए, ए, हाँ तो डोकरी हँव। नहीं, नहीं, ते डोकरी नो दादा, ते तो छोकरी अस रे। ए, हैं? जादा लबर लबर झन चाटबे। हाँ, मिठाई तेला छोड़बे। चुप। इंदल। ओए। देख यार, मैं जइसे बोलहूँ तइसे तो तुमन ला बोलना पड़ही। बोलना पड़ही। है ना? हाँ। तो एक काम है। हाँ। चल दोनों हाथ ला जोड़ ले यार। सोल्यूशन लान दे यार। कइसे करबे? तो का में जुड़ही, फोकट जुड़ही? ए। भगत, तो का में जुड़ही दादा यार? इंदल, हैं? सोल्यूशन में पंचर बनाथे। हाँ। जाने? हाँ। अउ हाथ का में जुड़थे? का में? राम के नाम से हाथ जोड़ ले यार। राम के नाम से? हाँ जी, भगवान के नाम से। भगवान के? हाँ जी। तहाँ जुड़ जाही? जुड़ जाथे भाई। भगवान! कहाँ जुड़त हे? भगवान करे? भगवान। जुड़िस? नहीं जुड़त। नहीं जुड़त हे। नहीं जुड़त हे? अरे मोर ला देख, जुड़ गे हे भाई। वो जुड़ गे? जुड़ गे यार। देखा, छुच्छा ला जुड़ गे, मसक के धर दिस हे अइसे। हमू धरे हन, जुड़ गे। कस रे पागल। काय रे बइहा? ए, मैं बइहा। हमें पागल हो। इंदल। हैं? अरे भगवान के नाम से हाँ? ये मन ला लगाबे तो हाथ जुड़ जाथे। ओ। है ना? हाँ, हाँ। तो चलो, हाँ। अब तैयारी हो जाओ। तैयारी हो गए। अब जैसे बोलहूँ तैसे बोलना है। जिसने बोलबे तिसने? जैसने बोलहूँ वैसने बोलना है। ए, मुरहा बेटा साला का बेटा ले। ए, हाँ, चल, ऐसे नहीं यार। हाँ, हाँ, चल। इंदल। इंदल। अर्जुन। अर्जुन। अब बोले के चालू हे। अब बोले के चालू हे। मैं जैसे बोलहूँ, मैं जैसे बोलहूँ, वैसे तुमन ला बोलना है। वैसे तुमन ला बोलना है। लेकिन मोला बोलन दे। लेकिन मोला बोलन दे। अरे नहीं बोले हों पगला। अरे नहीं बोले हों पगला। कैसे आदमी हस रे? कैसे आदमी हस रे? तोर देह में लाज शरम हे? तोर देह में लाज शरम हे? ए! ए! पागल हो तो का रे? पागल हो तो का रे? लगाओं का रे झापड़? लगाओं का रे? हो गे। कहाँ हो हे रे? हैं? अभी बोले नहीं हों यार, तुमन मारे बर भिड़ जात हो। नहीं बोल। कहाँ बोले हों? आय बोला तब तेहर का हे? अरे तुमन ला सावधान करत हों। ते तो के जिसने के उसने कबे के सुरुज करत हन। अरे अभी चुप। चुप। ए, चुप। अर्जुन। चुप, चुप रह, चुप। चुप, चुप। हे। इंदल, नहीं बोलस रे। ये पागल हे का गा? कैसे? बोलत हन त चुपे रह। आ चुप हो तो नहीं बोलस। कतका बार बोलों? अभी बोलना है। हाँ, चल बोलहूँ, चल। चलो। हे। मैं बोलों? सुते रह। खटिया दसा दे। चुप। ध्यान सुन पे। खटिया दसा के सुते बर आया। पूछत हन यार, बोलबो का के? यहाँ से बोलना है। हे। नहीं हे। ए! काला नहीं हे कथस रे? अब काला हे करत हे। इंदल। हैं? यही लगत हे भैया। हाँ? गंगा में नहीं, जमुना में नहीं, जहाँ याद करो तोर दाई वही। ए! अब भगवान वही, भगवान वही रे। इंदल। जहाँ याद करो भगवान वही। ए इंदल। ओए। भगवान आकाश में है। भगवान पताल में नहीं है। भगवान पताल में नहीं है। भाटा में नहीं है। भगवान, ए, भगवान मंदिर में नहीं है। मस्जिद में नहीं है। भगवान पुरी में नहीं है। एरसा में नहीं है। ए, मैं एरसा के बात नहीं करत हूँ यार। हैं? मैं बोलत हूँ भगवान जगन्नाथपुरी में नहीं है। हिरवापुरी में फिर है। और दादा में नहीं है। हिरवापुरी में भगवान रथे। का पुरी में रही? इंदल। हैं? भगवान ला जहाँ जाबे वहाँ आके खड़े हो जाथे। ओला तो मैं जानत हूँ। हाँ जी। भगवान कोनो जगह नहीं रहे, जहाँ जाबे वहाँ जाथे। ले ते भी कहत हे करत हे। अब देखे नहीं दिखी तो नहीं हे कहत। अपन मन से हे कहत हे। ओह, ए, हाँ तो जी, भगवान ला बुलात हे। अरे वही भगवान ला बुलाबो यार। हाँ, बुला, बुला, बुला। आ जा, जा। ऐसे कोरबा होके आबे। तोला का होथे रे दीवाना? बाहरे डोकरी। कस रे? हे? का होइस ते सोनी पात हस? का होइस रे? काली गाँव पर छुट्टी में गेन ते कहाँ गे रहे? मैं तो घर में नहीं रहों यार। हाँ, ते का जानबे का होइस तेला? का होइस रे? दू ठन पंडुआ पिला हो रे। चुप! ए इंदल। ओए। मैं बोलत हूँ आ। आ। और ते बोलत हे जा। जा। ते काला जा कहत हस रे? ते काला कहत हस रे? मैं बोलत हूँ। हाँ? हे भगवान। ओए। ए, हे मोर भगवान अस। अउ कबे तो नहीं होबो। अउ कबे तो नहीं होबो कथे। हाँ। अरे भगवान ल बोलत हूँ। कैसे? हे भगवान। हे भगवान। ते आके। ए यहाँ आ। स्टेज से रक्षा कर। बरी बनाबो। का के बरी बनाबे रे? रखिया ला। कोन रखिया? अतकी बड़ी स्टेज ते रखिया करबे, तीन खाड़ी उरिद नइ पूरे रे। ए, त ये स्टेज रक्षा करे बर कथस? हाँ, तो रक्षा करत तो रक्षा का कोहड़ा होही। अरे, कोहड़ा वाली बात नहीं है इंदल। हैं? मोर कहे के मतलब, हाँ। हे भगवान, हे भगवान, ते इहाँ आ, आ। अब आके हमर मन के मदद कर। मदद कर, तीनों झन नहीं सकत हन। काला नहीं सकत है? अरे, मदद के मतलब नहीं समझे? हैं? अरे, आके सहायता कर। सहायता कर, खूंटा धसकत हे। ए, का करही जी? कैसे आदमी हो रे तुमन रे? मैं तो बुटरू आदमी हों रे। ए, अरे पगला। हाँ। भगवान ला बुलाए में तोला का तकलीफ हे यार? हैं? का तकलीफ हे तोला भगवान ला बुलाए में? ए, तकलीफ का तकलीफ? भगवान ला बुलाए में का मतलब जानथस? का तकलीफ हे? आदमी घर में सगा जाथे, पहुना जाथे, कतक खर्चा लागथे। अच्छा, अच्छा। हाँ। बहुत लागथे यार। हाँ, अब भगवान आही तो? का लागही? का लागही? जेकर घर में नवा नवा सगा जा रही तो घर के सियान कही, "ये फलानी, काय हो?" कही। अच्छा, अच्छा। जा रे, मोर ऊपर राज ले सगा रहे, मस्त खाना पीना बना, हाँ। मस्त खवाए रहो, तो गाँव में जाके हमर नाम लिही। अच्छा, अच्छा। ओ सियानी न जाही, दुकान ला जाही, आलू, चना, दाल, भात, रोटी, पूड़ी छान के खवाथे। खवाथे, खवाथे। अतकी खवाही तले वो सगा ला पसंद नहीं हे। का के पसंद नहीं हे? काबर जमाना ऐसे भैया, कैसे? वो सगा बर एक बोतल मंद, एक ठन कुकरी, नी मारबे, नी खवाबे पिलाबे, तो कतको खवा दे, घी के लोंदी खवा दे, ओकर बर बेकार हे। अच्छा, अच्छा। अउ सगा बर मंद अउ कुकरी होगे? होगे। भात अउ गिला ले भी बढ़िया खवइसे कही। अरे, अरे, सही बात हे। सगा पहुना आए में एक बोतल, हाँ। एक ठन कुकरी लागत हे। लागत हे। तो तीनों पुर के मालिक भगवान आही तो? ओकर बर का लागही? ज्यादा नहीं सकबे तब ले तो दू बोतल लागही। ए! भगवान ह दू बोतल दारू पिए बर आथे। तो का करही? अरे नहीं यार। हैं? चलो, हाँ? तैयारी हो जाओ। तैयारी हो गए। हाँ जी। हाँ जी, बैठत बंदो धरती मैया। कैसे? बैठत बंदो धरती मैया। अब उठत बंदो आकाश जी। अब गावत बंदो सरस्वती ला। बजावत संत समाज जी। बीच सभा दरबार शारदा पहले तुझे मनाऊं मैं। मनाऊं मैं। बीच सभा दरबार शारदा पहले तुझे मनाऊं मैं। तुम्हारे धोए हुए चरणों को अपनी माथी में संवारूं मैं। इंदल, ओए! मोर डहर ले होगे जी, मोर डहर ले होगे। तोर डहर ले होगे? होगे भाई, होगे। काय? अरे जोन होय के रहिसे, उही होगे यार। घरच में? इंदल, हैं? होके खतम होगे। ले होके खतम होगे, देखे नहीं पाए, काय नहीं काय। होके खतम होगे रे। होके खतम होगे रे पगला। ओ, नोनी के बाबू रे। ए, कोन ला नोनी बाबू होथे रे? तो का होके खतम होगे? इंदल, हैं? अभी जो शायरी बोले हों मैं, हाँ। दोहा नहीं बोले हों गा? हाँ। उही होके खतम होगे। तो ओला पहली नहीं कहते, मैं शायरी दोहा कहते, तेर होगे कि के, मोर डहर ले होगे करत। इंदल, ओए। अब तोर डहर ले होन दे जी। मोर ले होन दा। हव जी, हव जी। ले हो जा, होथे, होन दे, होथे। कहा धरती में नहीं रेंगे पवन। अच्छा, अच्छा। का बोले, का बोले? कहा धरती में नहीं रेंगे। नहीं रेंगे। अउ कहर कुछु ला नहीं डराए जी। डराए जी। कहर छेतका करे रथे, त काकर आँखी बटराए जी। ए! ओए! इंदल। ओए! आदमी मन का कथे जानथस? का कथे? अरे चार झन आदमी के सामने में बोल देबे तो। तो झूठ नहीं होना चाहिए। और चार आदमी के सामने में बैठ देबे तो। ऊठ नहीं कहना चाहिए। इंदल, हैं? ते काबर झूठ बोलथस? ऐसे झूठ बोल। का बोलथस? का बोले? कहर ये धरती में नहीं रेंगे। हाँ। इंदल, हैं? धरती में बिना रेंगे कोई चले नहीं सके। ओहो। अरे बाघ, भालू, हाथी, जानवर, सब इंसान। 56 कोटि जीव। ये धरती में चलथे भैया। हाँ। जहाँ तक से ना, हाँ। वो उड़ा जहाज जो है आकाश के उड़ने वाला, उड़ने वाला। वो भी धरती में दो कदम चलथे तब आकाश में उड़थे। उड़थे। और ते कथे धरती में नहीं चले। नहीं रेंगे। नहीं चलेंगे। मैं तो नहीं देखे हूँ। अरे का चीज है जो कि धरती में नहीं रेंगे भाई? देख भैया, आज छोटे से अगर नौजवान होगे, नौजवान होगे, डोकरा होगे, डोकरा होगे, त आज तक ओला भुइयां में रेंगत देखे नहीं हों मैं। सही में रे? हाँ। त का चीज है जो कि धरती में नहीं रेंगे? वो काय जानथस? काय जी? गिधली। गिधली? रुख में झूले रथे करिया करिया रे। वो काला वाला? हाँ। अरे, अरे। अच्छा, अच्छा। हाँ, वो झूलिच के जाए, झपट के बीला धरी, झूली झूल के खा दी, अपन जगह में जाके फेर झूल जाथे। सही। भुइयां में रेंगथे। अरे सही बात यार, महूं नहीं देखे हों। किते देखे हस? नहीं देखे के भाई। हाँ, तो वो भुइयां में नहीं रेंगे। अउ कार? वो कुछ नहीं डराए। ए, दुनिया में हाथी सही, बाघ सही जानवर ह डराथे। हाँ? अउ ते कुछु ल नहीं डराई कथे। वो कुछु ल नहीं डराए। कैसे नहीं डराई? कार ल नहीं डराए। बंदूक नहीं डराए। ए, कोन हे? अउ वो ते बंदूक ला नी डराय कथस। वो नी डराय। का चीज हे जी नी डराय ते ह? ओला नी जाने? नहीं। घोंघी। कइसे? नी डराथे। मेछा ला निकाल के इसने चरत रही, बंदूक ला देखाबे त डराही वो। अरे वो कहाँ डराही यार? चरतेच रही। चरते रथे। नी डराय। वो जब तक ओला हाथ में नहीं छूबे तब तक। हाँ, भले कोकड़ा बीन के खा दिही, लेकिन नी डराय। अउ का हर छेतका करे रहिथे? ओकर पूरा खानदान छेतका हे, माँ छेतका, बेटा छेतका, बहिनी छेतका, छोटे छोटे लइका मन छेतका। ए! हाँ। सुते रहे ले भी। छेतका। बइठे रहे ले भी। छेतका। काय? अरे पगला हो, हैं? परिवार में एक झन के दू झन लेड़गा के कनवा हो जाथे। तिसने एको दू झन छेतका होही। ए, पूरा खानदान छेतका हे। कते परिवार हे रे, ओकर खानदान छेतका रथे ते हर? नहीं जानस? नहीं। बनिया। वो बनिया परिवार हे। बनिया देखबे, उड़ियात रहे भी छेतका। छेतका रथे। वो बारी में बइठे रहे भी छेतका। छेतका छे। बनिया सकलथे? नहीं सकले भाई। छेतका के। यही ना। अउ रातो काकर आँखी ला बटराय कथस जी? ओकर आँखी बटराय रथे। अरे मरे के बाद सबके आँखी बंद हो जाथे। वो मर जाले भी बटराय रथे। मरे के बावजूद भी। का चीज हरे जो कि मरे के बाद? ओला नहीं जाने? नहीं। मछरी। वो कइसे रे? मछरी ला थोपी में झोल झोल के मार के ले आन, पथरा में रगड़ रगड़ के धो दे। अच्छा। मसाला मिर्चा में भूंज बघार के दी तले आँखी बटराय के। ओह। ते तो मरे लगा था, भूंजा जाय ले बटराय रथे। वो खात रहे तभो ले। बटराय हे आँखी। शाबाश। ओ, हाँ, हाँ, शाबाश। चलो भाई। हाँ। अरे भगवान के लिए, ये सुन तो। हैं? अर्जुन, एती आ तो रे। ये तो तोर संगवारी मन देखत हस, कइसे बइठे हे? कइसे बइठे? अउ का कहत हे जानथस? अरे अर्जुन ह का कतिस तो एक कन सुनते कहत हे। सुना दे रे तोर संगवारी मन ला। हाँ। ले बोल दे, बोल दे। धर के मसक दे ले तीन फाली हो जाथे जी। ए, सोच समझ के बात करबे, तोला बतात हों मैं हा। धर के मसक दे ले तीन फाली हो जाथे जी। अच्छा। आ तोर देह ला धरा देबे कले चुचर चुचर के खाथे जी। चल भाग, यहाँ से भाग, माने भाग, ते जा यहाँ से। का बात? मैं छोटे भाई ये कह के तोला अपन सर ऊपर में बिठा के रखे हंव, हाँ? त ते अनाप शनाप गलत बोलबे। काय गलत बोले हंव? ए, अभी का बोले हस? ते चुपचाप जा यार, तोर सूरत नहीं देखांव मैं हा। नहीं देखा? नहीं देखांव ते जा। राख ले ना जोड़ी। या, अउ रोथे का ये हरकत हो? अरे एक मिनट में नहीं रखंव तोला, ते जा। का भरोसा करत हस जोड़ी? राख ले। अरे ते वइसने काम करत हस, नहीं रखंव, जा। नहीं रखस? नहीं रखंव। हाँ दे, मोर सामान हे तेला दे। तोर सामान? हाँ मोर सामान हे दे। कहाँ हे तोर सामान रे? आड़ा में टंगा हे, देख ना गा। आड़ा में? हाँ। वो परछी में कि घर भीतर में रे? घर भीतर के। ए अर्जुन, हैं? ये आड़ा में तो कुछु नहीं दिखत हे, का तोर सामान हे रे? नहीं हे। नहीं दिखत हे, का सामान हे? हावे गा, देख ना गा। नहीं दिखत हे, का सामान हे तोर? मोर चड्डी हे। ए! चड्डी वाला, तोर चड्डी ला मैं लान के देंव? एती आ तो रे, एती आ। कस रे अर्जुन, हाँ? मैं तोला काबर यहाँ से भगात हों जानथस? का भगात हस? ते गलत बोले। काय गलत बोले? का हर चबक दे ले तीन फाली हो जाय कहत हस? एला नहीं जानस? नहीं जानत हों भाई। ए बोबा, एला सब खाथे गा, चुचरथे गा। ए, वो तीन फाली ला कोन चुचरही अउ खाही रे? तहूँ चुचरथस। चुप! मैं जिंदगी में नहीं चुचरों, का समझथस? हाँ? अरे का चीज हे रे? मुनगा हे। वो कइसे रे? अभी नहीं चुचरों का तो लेते। नहीं का मुनगा ला चुचरथों, लेकिन कइसे तीन फोरा हे, का हे ले ना बता। देख, ओला उसन देबे। हाँ। मसक के देखबे। रांधे के बाद? हाँ। रांधे के बाद मसक के देखबे। हाँ। तीन फाली होही। अरे तीन फाली तो होथे जी। तीन फाली, चार फाली नहीं होय। नहीं होय, नहीं होय। ओला अच्छा से एकदम मसाला मिर्चा भूंज बघार के देबे कले, तोर दाई चुचर चुचर के नहीं खाय। ए! अरे त मोर दाई हे, तोरो दाई तो हे रे पगला। त उजला त कहा तंगा। ठीक हे, ठीक हे। बहुत सुघर बात बोले हस अर्जुन। अरे भैया हो, ये जिंदगी ला भवसागर से पार करे बर, हाँ। कोई भगवान के भजन हो जाए। हो जाए। हाँ जी। जय हो, जय हो। ये चोला तर जाएगा। अरे, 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 अरे। ये चोला तर जाएगा, शरण में सीताराम की जय, बोलो भगवान की जय, बोलो, जय बोलो भगवान की जय बोलो। रोना पड़ जाएगा। सुंदर काया पाकर और तूने जन्म लिया है, भजन करूंगा मैं तुम्हारा, तूने कबूल किया है। जय हो। तूने जन्म लिया है, भजन करूंगा मैं तुम्हारा, तूने कबूल किया है। भैया, सुंदर का हे जानथस? का हे भैया, का सुंदर हे? ये मानव जनम ले दुनिया में जनम नइ हे। सही बात हे जी। ये सबसे सुंदर काया हे। हाँ जी, हाँ जी। हैं? ये जीव प्रार्थना करथे भगवान ला। कैसे, कैसे? देवता भी प्रार्थना करथे कि हे भगवान, हाँ जी। ते मोला एक बार कम से कम मनुष्य लोक में जनम ला दे। अरे, अरे, अरे। मनुष्य लोक के लीला ला देख के यहाँ। हाँ जी। भगवान कथे, अरे जीव, ते मोर जगह में तो ठीक हे। अच्छा, अच्छा। मनुष्य लोक में जाबे तो माया में फंस जाबे। ओह। माया में फंस के माया में भुला जाबे मोर नाम ला। सही बात हे। अब मोर जगह तोर रास्ता बंद हो जाही। बंद हो जाही। नहीं भगवान, मैं तोर नाम लेत हूँ तो माया मोला छू नहीं सके। अच्छा, अच्छा। तोर नाम लिहूँ तो माया मोला कुछ नहीं कर सके। कर नहीं सके। अउ देख भाई, मोर बात नहीं मानत हो तो जा कहिके भगवान भेजथे जीव ला। अरे, अरे। तो जीव इहाँ के भुला जाथे। कैसे भुलाथे? तो भगवान कथे, हाँ जी। सुंदर काया पाकर और तूने जन्म लिया है, भजन करूंगा मैं तुम्हारा, तूने कबूल किया है। तूने जन्म लिया है, भजन करूंगा मैं तुम्हारा, तूने कबूल किया है। कैसे? कैसे ना, कैसे कैसे? जीव? हाँ जी। ते कहत रहे तोर नाम ल लेगिहों तो माया मोला छू नहीं सके कहे। अरे। अभी जाके मनुष्य लोक में मोर नाम ल कैसे भुला गे? अउ माया के चक्कर में परे हस। कैसे पड़ गए? हाँ जी। का करिहों भगवान? हाँ। चक्कर में पड़ा हूँ। अरे, अरे। ए चक्कर में पड़ा हूँ, अरे हूँ माया शैतान की। जय हो। जय बोलो भगवान की। जय बोलो। जय बोलो भगवान की, जय बोलो। कैसे? हाँ जी। अब मोर जगह तोर रास्ता नहीं है। नहीं है। तो मोर रास्ता अब कहाँ है भगवान कथे? अच्छा, अच्छा। तब तोर रास्ता कहाँ है जानथस? कहाँ है? ए मुसाफिर खाना, अरे तुझको जाना है, तेरा सब कुछ रह जाना है। महल अटारी तेरा सब कुछ रह जाना है। ये मुसाफिर खाना का चीज है? मुसाफिर खाना? हाँ। अरे पगला, ए मनुष्य लोक में हाँ। चोरी करबे, बदमाशी करबे तो कहाँ जाबे? थाना। थाना। ए मनुष्य लोक के मुसाफिर खाना थाना हरे। थाना। अउ वो पुर के थाना कोन जानथस? का है? कोन हरे जी? जम भुवन। अरे, अरे। पाप करबे, कुकर्म करबे तो जम भुवन में तोर जगह है। सही बात है। तो भगवान कथे तोर जम लोक जाए के तोर रास्ता बन गे। बन गे। भगवान, मोर एक बार भूल ल क्षमा कर प्रभु। अच्छा, अच्छा। अब कुछ तो रास्ता होही बता। हाँ। काबर फेर तोर जगह में मैं आना चाहत हूँ, ये माया में फंसना नहीं है मोला। ये माया सब ले छोड़ना चाहत हूँ। तो भगवान एक जगह तोर हे कथे। अच्छा, का जगह है जी? कर सकबे तो। अच्छा, अच्छा। का करो भगवान कथे। अरे, का जगह है गा? गीता पढ़ ले गाता, अरे गीता पढ़ ले गाता, अरे हरे रामायण राम की। भैया। ओ!